ते पादरी जाऊन असा देवाचे मुनियारी देवांताका विसल्या सेवा करू पोरचेची बोरी पोरचे पासो देवाच्या उदराक ते वैकारी सॅक्रिफिस होता दिन बेचून आपणाची पुरी पयलीं जगान आमी येताना बालटीम दिता आपल्या हातांनी जारा वरवीं आमकां मेकळी कोत्ता त्या मूल पातकांतली पयलो पुम्याव आमकां तो दिवून जेजू काडटा आमच्या काळजांनी मान भावार्थी रावन सातव्या साक्रामेंतांतून काळजां एक कोत्ता बेसांवांनी ते पादरी पोरचे पासोन पेटयता आमी आमचे पासो जायतोच कोत्ता जिवाचो सॅक्रिफीस पूण ताचेर वाय उलयता ते नेणार मुनी पातकान घालता जीब आमची उलोवन कोटे वीज मनाचे तोडीत पावलोल्या पाद्री सोते सादी उके धांवता मनीस मोतोताचे मरण घरा लागीं व्हरोंक येता ओतम्यांक तांच्या मिस्ते पेटोवून मेली कुडी मातयेक ते लायता जल्मान तशेंच मनाक पाद्री कितले आमकां गरजेचे वळखता ते पादरी हुस्को तांकां आपले पोरचेचो सुखाच्या वेळार कुशेन वेल दिता ते आपल्याचो तूं गायल्या सांगात दितात बुजवणेचो पूण कसो आमी उपकार आठवयता जायतांचो जायते पावटी साकामी वेता जिबेर जेजूची कुर्ती शिवता पूण ते जिबेर कितले पावटी पाद्रीचेर वायट उलयता पाद्रीचो शेर्मा तो आयकून थोड्यांक रागून जिबेक बसतायता कसले आमचे क्रिस्तांवपण खंय उरलां मनशापण पात्राच्या कोणान आमी लोवता देवान मनशा जिबी मासाची दिवन रोचलो काय तो आमचो ते जिबेन देवाक दिवास दिवपाचो पूण आमी सोयक दिता जिबेक त्या पातकाचो पाद्रीचेर उडोवन वाय अपमान कोतात आमी देवाचो बागी वोतांनी प्रवाद्यांनी फायदो काडलो आपले जिबेचो आपल्या आपोण्यान बऱ्या कोन्यांनी देवाक वाकाडलो पूण आमी वाकांचे सुवाते मानू पयता त्या पाद्रीचो फुडल्यान आमी पात्रां बसून कुमसारान आदार आमकां जाय त्याच पाद्रीचो नियाळून ते पाद्रीपण सांबाळया मनशापण राखून मान देव म्हणयाऱ्याचो